नमस्कार बंधुगण आपण मानक आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण कहिबा 12 तारिख रु 18 तारिख पर्यंत समय रे आपणकर हेबो महापरिवर्तन। ए महापरिवर्तन आपणक अपेक्षारे रहिछि। कोन ए महापरिवर्तन आपणक पई सतरे शुभ फलदायी हेबो ना अशुभ फलदायी हेबो सब किछि पूरा वीडियो रे डिटेल्स रे कहिबा। तेणु वीडियो को लास्ट पर्यंत देखंतु। चैनल रे नुआ करी आस्थिले चैनल को सब्सक्राइब करि नेबा सह पाखरे आसुथुवा बेल आइकन को भी क्लिक कर दियंतु, जहा द्वारा एही परि वीडियो जेबे भी अपलोड हेबो तार नोटिफिकेशन आपनको सब बेले मिल जिवो। आ कमेंट बॉक्स रे हर हर महादेव बोली अवश्य लिखि दियंतु। तो जदि कहिबा ए समय अवधि रे किछि लोक माने आपणक काम रे मुंड लगेइबा पई चेष्टा करिवे। ता सहित जदि विशेष भाव रे कहिबा आपणक जीवन रे खुशीर परिवर्तन देखिबाकू मिलिबो। एमिति लोकंक ठारू दूरी रुहंतु जो माने सबु कथारे आपनको भड़केइबा पई चेष्टा करंती, नचेत आपण ही प्रोब्लेम रे पड़िबे। ए दुश्मन आउ केही नुह, आपणकर निज लोक ही अटंती। घरर सदस्य बा मित्र माने पड़ोशी माने मध्य होई पारंती। तेणु एमानक ठारू आपण विशेष रूप रे सावधान रुहंतु। आपणक अहित करिबारे केही जणे आपणकर करिपारे जी आपणक जीवन रे केउठी ना केउठी तबाही मचीबा पई चेष्टा करिवो। आपणको यह चेष्टा करिबार अछि कि आपणकर माइंड जेपरि डाइवर्ट नै हो। आपण भल जिनिस कथा भाबिबे तो आपणको आदौ भी प्रॉब्लम हेबो नाही, डिप्रेशन को आपण जिबे नाही। एहा सहित जदि विशेष भाव रे कहिबा व्यापारिक जीवन आपणकर बहुत भल रहिबो। जदि हाली रे आपण नुआ व्यापार आरंभ करिसंती तो भी स्थिति आपणक पई बहुत ही भल रहिबो। कोनोसी भल स्कीम आपणक व्यापार रे अप्लाई करिवे, एहा द्वारा बहुत भल लाभ मिलिबो। ग्रहंकर भल पॉजिटिविटी मिलिबो। ता सहित आपणक व्यापार रे मध्य चार चांद लागि जिबे। हमर कथा जदि मानिबे कोनोसी व्यापार रे सेल लगांतु, स्थिति बहुत बढ़िया रहिबो। आपणक वैवाहिक जीवन रे टाइमिंग रे कटुता आसी पारे। आपण कटुता मध्य पार्टी रे आसी पारे, तेणु सावधान रुहंतु। आपणक परिवार विषय जदि केही किछि भूल भटका करिके कहिबे तो आपणको मध्य ताहा क्रोधित करिवो। तेणु सावधान रुहंतु। आपण बिंदास जीवन जीवा पई चेष्टा करंतु। ना कहा कथा शुणिबे ना आपण मन दुख रे रहिबे। आ जिंदगी को भल बनिबा पई चेष्टा करंतु। चाकरी पेशा व्यक्ति को गोटे कथार खास ख्याल रखिबार रहिछि कि जहा हेउछि भल पई होउछि। केबे केबे सेमानंको पाखरे किछि पॉजिटिव आसी थाए तो किछि नेगेटिव आसी थाए, केबे भल होई थाए तो केबे खराब आसी थाए। तेणु भल समय रे खुशी रुहंतु, खराब समय को भी आपणै नियंतु। देखिबे स्थिति आपणको पई बहुत ही भल रहिबो। केबे आपणको ना लिस्ट को आसी थाए किंतु प्रमोशन आपणको मिली पारि न थाए, उत्थान पतनर स्थिति मध्य आसी थाए। किंतु भगवानंक ए परीक्षा रे आपण अत्यधिक क्रोधित हुंतु नाही। भगवानंकर ए परीक्षा रे आपण निहाती दिने ना दिने पास हेबे। बास ध्यानर सह हमर ए कथा को शुणंतु कि भगवान जहा करंती भल पई करंती। केबे केबे सेहा होई न थाए जहा हम दिल और दिमाग रे चली थाए। वास्तविकता रे आम पई जोटा ठीक, जोटा आम पई आगो को जेकी भल साब्यस्त हो ताहा ही आम पई होई थाए। तेणु आपण सब बेले भगवान को ऊपर विश्वास रखिबा पई चेष्टा करंतु। जेबे आम जीवन रे खुशी आसी थाए, आम भाबी थाउ कि भगवान आम पई जहा करंती भल करंती। किंतु भोला बाबांकर कृपा आपणको ऊपर रहिबो। आगो को आसुथबा 7 दिन को सुरक्षा करिबा पई आपण विशेष भाव रे प्रत्येक दिन मंदिर जांतु। ए नियम जदि आपण बनेइबे आपणको जीवन रे स्वयं महादेवंकर विशेष रूप से कृपा प्राप्ति हेबो। अधूरा स्वप्न तो आपणकर पूरण हेबो। आपण आपणकर स्वार्थ बदल रे काहाको आदौ भी धक्का दियंतु नाही, कारण सबु जगह रे आपणकर ईमानदारी देखा जाई न थाए। जेबे जेबे आपणकर छोट छोट जगह रे ईमानदारी देखिबार आसी थाए, आपण सेतेबेले बहुत अधिक भावुक हुंती। सेथि पई दिमाग रु भी भाबंतु, केबे काहाको क्रोधित करंतु नाही। केमिति भाबुथुवे कि मु कहार फायदा उठाउछि, एमिति किछि करंतु नाही, नचेत अच्छा खासा काम आपणक हातरू पळेइबो। आ भूल परिवर्तन मध्य हेबो। आगो को आपणक पई बहुत ही जरूरी सावधानता रहिछि। तेणु वीडियो को शेष पर्यंत देखंतु। जदि विशेष भाव रे आमे कहिबा ए समय अवधि रे आपणक जीवन रे गोटे बड़ यूटर्न आसीबो। दुश्मन आपणकर खुशी को धूलिसात करिदेबे। अर्थात जदि कहिबा आपणकर जो माने शुभचिंतक सेमाने तो आपणक सह रहिबे, किंतु शुभचिंतकक संख्या रे दुश्मनक संख्या रे बहुत बड़ अंतर रहिछि। शुभचिंतक आपणकर तो बहुत ही कहबाकू गले 2-4 रहिछंती, किंतु दुश्मनक संख्या आपणकर बहुत अधिक रहिछि। किछि दुश्मन आपणकर ज्ञात रे अछंती, आउ किछि आपणकर अज्ञात रे मध्य अछंती, जो मानक विषय रे आपण जानि मध्य नाहंती। तो आपण सेमानक ठारू विशेष रूप रे सावधान रुहंतु। गुप्त रूप रे आपणको काम रे से माने विघ्न डाली थांती। तेणु आपण विशेष रूप रे सब बेले सावधान रुहंतु।
ସେମାନେ କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୋବ୍ଲେମରେ ପକାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି ଆଉ ଆପଣ ଭୋଲାପନରେ ସେମାନଙ୍କ ପ୍ଲାନ୍ରେ ପଡ଼ିଯାଇଥାନ୍ତି ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଫେସ୍ ମଧ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼େ। ତେଣୁ ଆପଣ ପ୍ରାୟ ଟାଇମ୍ରେ ସାବଧାନ ହୋଇ ରହିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ କହିବା, ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଦସ୍ତାବିଜକୁ ସମ୍ଭାଳିକି ରଖନ୍ତୁ। ନିଜ ଯୋଜନା ଅନ୍ୟ କାହାକୁ କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କୁ ଫାଇଦା ହିଁ ଫାଇଦା ମିଳିବ। ତା ସହିତ ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଥିତି ତ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ତା ସହିତ ବିଜନେସ୍ ବାଲାଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଥିତି ଭଲ ରହିବ। ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ଙ୍କ ପାଇଁ ଏ ସମୟ ଅବଧି ବହୁତ ଭଲ ରହିବ। ପାଠପଢ଼ାରେ ଆପଣଙ୍କର ବିଶେଷ ରୂପରେ ମନ ଲାଗିବ। ଦୂର ଯାତ୍ରା ମଧ୍ୟ ଆପଣ କରିପାରନ୍ତି। ବୈବାହିକ ଜୀବନର ସ୍ଥିତି ବିଷୟରେ ଯଦି କହିବା, ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। କିନ୍ତୁ ସାମ୍ନାବାଲାର ଭୁଲକୁ ଦେଖିବା ଆପଣଙ୍କୁ ହିଁ ଗୋଟେ ଭୁଲ ସାବ୍ୟସ୍ତ କରିଦେବ। ତେଣୁ ବାର ବାର ଅନ୍ୟର ଭୁଲକୁ ନେଇ ଦେଖି ନିଜର ଭୁଲ କ'ଣ ରହିଛି ତାକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଆପଣ ସର୍ବପ୍ରଥମେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଆପଣ ଚାହେଁ ଯେତେ ବି ଭଲ ହୁଅନ୍ତୁ ନା କାହିଁକି ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ଭୁଲ ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ଯଦି ଭୁଲ ହେଉଛି ତ ଭୁଲକୁ ମାନିବା ପାଇଁ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ତେବେ ଯାଇ ଆପଣ ଦୁନିଆରେ ଆଗକୁ ବଢ଼ିପାରିବେ। ବିଶେଷ ଭାବରେ ଯଦି କହିବା, ଗୋଟେ ଭୁଲ ଯଦି ଆପଣ କରୁଛନ୍ତି ସେ ଭୁଲକୁ ଲୁଚେଇବାକୁ ଯାଇ ଆପଣ ଆଉ ଗୋଟେ ଭୁଲ ମଧ୍ୟ କରନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରଥମ ଭୁଲ ହିଁ ଆପଣ ଶିଖି ନିଅନ୍ତୁ। ଆଗକୁ ଭୁଲ ନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ଏହା ଜାଣନ୍ତୁ କି ଯାହା ହେଉଛି ଆମ ସହିତ ଭଲ ପାଇଁ ହୋଇଥାଏ। କେବେ କେବେ ଆମେ ମନକୁ ତସଲ୍ଲି ଦେଉ କି ଏମିତି ଆମ ସହ ହେବାର ନଥିଲା, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବିକତାରେ ତାହା ହିଁ ଆମର ଭଲ ପାଇଁ ହିଁ ହୋଇଥାଏ। ଆଉ ଆମେ ସବୁବେଳେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲି ଏହା ଭାବିବା ଦରକାର, ଇମୋସନାଲ ହେବା ଦରକାର ନାହିଁ। ଆମ ପାଇଁ ଯାହା ହେଉଛି ଭଗବାନ ଭଲ ପାଇଁ ହିଁ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ସବୁବେଳେ ଭଗବାନଙ୍କର ଶୁକ୍ରିୟା ଅଦା କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ କହିବା, ଏ ସମୟ ଅବଧିର ସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଚାରିଚାନ୍ଦ ଲାଗିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କର ତ ଠିକ୍ଠାକ୍ ରହିବ, କିନ୍ତୁ ମୌସୁମୀ ପରିବର୍ତ୍ତନ କାରଣରୁ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ଛୋଟ ମୋଟ ପରିବର୍ତ୍ତନ ବିଶେଷ ରୂପରେ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ତେଣୁ ସେସବୁରେ ଆପଣ ଟିକେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ସମୟର ଆପଣ ବିଶେଷ ରୂପରେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ସମୟର କମି କାରଣରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଛୋଟ ମୋଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆସିପାରେ। ଏହା ସହିତ ଥଣ୍ଡା କାଶ ଭଳି କିଛି ଛୋଟ ମୋଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆସିପାରେ। ଉପାୟ ବିଷୟରେ ଆମେ କହିବା କି ଏ ଉପାୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଗକୁ ବହୁତ କାମକୁ ଆସିବ। ଏ ଉପାୟ ଆପଣଙ୍କର କିସ୍ମତକୁ ଚମକାଇବ। ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମ ଉପାୟ ବିଷୟରେ କହିବା କି ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଆପଣ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ସମର୍ପିତ ଅଟେ। ତ ଏ ଦିନ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କର ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପାଠ କରନ୍ତୁ। ପାରୁଛନ୍ତି ତ ହନୁମାନ ମନ୍ଦିର ଯାଆନ୍ତୁ, ଗୋଟେ ଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରନ୍ତୁ। ସୋରିଷ ତେଲର ଦୀପଟିଏ ନେଇକି ହନୁମାନ ମନ୍ଦିରରେ ଆପଣ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରନ୍ତୁ। ସେଥିରେ ଗୋଟେ ଲବଙ୍ଗ ପକାନ୍ତୁ ଆଉ ତାକୁ ଜଳାନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଲାଇଫ୍ରେ ଯାହା ବି ନେଗେଟିଭିଟି ରହୁଛି ସବୁ କିଛି ଦୂର ହେବ। ଯେମିତି ମୁଁ ସବୁ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି, ତ ଆପଣମାନେ ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପ୍ରତ୍ୟେହ ପାରୁଛନ୍ତି ତ ପାଠ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ। ଗୁରୁବାର ଦିନ ଆପଣ ଏ ଉପାୟ କରନ୍ତୁ କି ଗୁରୁବାର ଦିନ ଆପଣମାନେ ବିଶେଷ ଭାବରେ ଗୁରୁବାର ଦିନ କଦଳୀ ଗଛ ମୂଳରେ ହଳଦୀର ପାଣି ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ବିଶେଷ ଭାବରେ କଦଳୀ ଗଛର ପୂଜା ବି ମଧ୍ୟ ଆପଣ କରନ୍ତୁ। ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବାସ ହୋଇଥାଏ କଦଳୀ ଗଛରେ। ତେଣୁ ଆପଣ ଗୁରୁବାର ଦିନ ଯଦି ପୂଜା କରୁଛନ୍ତି ତ ଧନ ସମ୍ବନ୍ଧିତ ନିବାରଣ ତ ହୋଇଥାଏ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ବିବାହରେ ଯଦି ବିଳମ୍ବ ହେଉଛି ତ ସେଇ ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ମଧ୍ୟ ସବୁ ସରିଥାଏ। ତ ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ଟେ କରନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।